हाँ भाई, आज कड़ै लिकड़ के चाल्या? वो बाबू, एक काम जा था। भाई, खा लिया तेरे कामां नै, अपणे घर कड़ै भी देख लिया कर। घर का कुण सा काम रुक रह्या सै बाबू? रुक जागा, जब देखेगा। अरे, वो तेरा थाणेदार निमट्या के नहीं? 6 साल का रोळा 6 दिन में तो ना निमटे। रोज नई नई बात लिकड़ के आवै सै। न्यू क्यों ना कहता अक बूमळां पै गैंठा जोड़ रहे सै? न्यू ए बण री सै बाबू, अपणी गलती कोए सा भी मान के राजी कोन्या। देख लिए बेटा, कदे तन्नै भूंडा बणा के खड़्या कर दें। बाबू, इस बात तै बेफिक्र रहिए, जायज कहन बोलूंगा, नाजायज कहन नहीं। भाई, इस बात की तसल्ली तो मेरै भी सै, पर आजकाल जायज बोलणिया अर सुणनिया रहे कोन्या। या बात तो तू ठीक कह सै बाबू, साच बोलणिया एकला रह जाया करै अर झूठे अर भूंडे गैल लैंडा खड़्या पाया करै। तन्नै या ए तो समझाणा चाहूँ सूं, बस तू उस लैंडे में शामिल मत होइए। अरे भाई, गाम गुआंढ ताईं तो ठीक सै, पर दूर के उलझेड़्यां मत पड़्या कर। ठीक सै बाबू, आगे ध्यान राखूंगा। हाँ तै भर ले सै, पर मानता तो कोन्या। बड़ा ना मैया। The whole thing is that कि भैया सबसे बड़ा रुपैया। सर, एसएचओ साहब वेट कर रहे हैं। हाँ तो भेज फेर। वकील साहब, राम राम। राम राम जी थाणेदार साहब, आओ। ठंडा लोगे या गरम? कुछ ना, आप केस की बताओ। 3 दिन पहला भी आया था, पर आप मिले कोनी। चिंता मत करे, चूड़ी कस राखी है। इस तारीख पे देखिए, क्यूकर धुम्मा ठाऊंगा। वकील साहब, 6 साल हो गए थारा धुम्मा देखते, ईब गुंजाइश कोन्या। के बात है? जे तेरे जिसा कड़क आदमी भी हथियार गेर देगा, तो आम जनता का के होगा? या ए बात तो मेरे दिमाग में सै, जब सिस्टम में रहणिया का यो हाल सै, तो आम आदमी तो मर जाता होगा। थाणेदार, न्यू ना मरण दे। यो काळा कोट न्यू ए ना पहरे बैठ्या। न्यू तो बताओ, केस कड़े ताईं पहुंचा सै? बस, इस तारीख पे खर्चा बन जा समझो। इसा सै, हमने किसी की भीख ना चाहिए, बस इस तारीख पे तलाक करवा दो। जब मेरे हाथ में होता, तो यो काम पहली तारीख में करवा देता। थाणेदार साहब, कोर्ट में इंसान का आणा अपनी मर्जी से होता है, लेकिन जाणा कोर्ट की मर्जी से होता है। आप मेरी बात ना समझो, कै साल हो लिए? छोरी की उम्र भी लिकड़न लाग रही सै। कोई ना, मेंटेनेंस का केस ठा लेंगे अर दहेज का अर मार पिटाई का चालण देंगे। वकील साहब, आप समझ क्यों ना रहे? हमने कोई कार्रवाई नहीं चाहिए, बस तलाक करवा दो और म्हारा पेंडा छुटवा दो। तू एक काम कर, घरां जा अर आराम कर। इस मामले नै मैं आप सलट ल्यूंगा। अरे, कड़ पाट गी। ओए माँ। चाल रे, ठा ले उन्हें। रुक जा मेरे यार, शांति तै दो घूंट मार लेण दे। अरे, बाहर के थोड़ी आग पड़े सै, जो तू भीतरले नै फूकण लाग रहा। तन्नै नी बेरा, गर्मी नै गर्मी मारया करै। इतने झाड़े लाए पाछे भी तू इन डीकड़ियां नै मुंह में दे रहा, शर्म नहीं आती? इसतै अच्छा तै शगार पी लिया कर। तू इसनै हल्के में ले रहा सै? इसकी पावर का तड़के जोहड़ जंगल जाती हाणा बेरा लाग ग्या करै। चुपचाप हेल ठा ले, ना तन्नै ईब अपनी पावर दिखा दूंगा। तन्नै भी मेरे यार कति लठ दे दिया। Excuse me. हाँ जी, चूज मी। ओ गधे, या तन्नै बुलावै सै। फिर मैं कद नाट्या, त्यार सूं। देखो जी, आप गलत समझ गए। मन्नै तो छोटे बच्चे चाहिए सैं। मैं भी तो छोटा बच्चा सूं, चाहे दोधी ले ले। मुंह में गूठे दिए तै बाळक ना बणै तू। ये बिल्कुल ठीक कह रहे हैं, बच्चे में और आप में बहुत फर्क है। ओहो, समझ गया, आपने बच्चा चाहिए। ओ डफर इडियट, थर्ड क्लास। मैं स्कूल टीचर सूं और एडमिशन के लिए बच्चे पूछ रही हूँ। यू काम तो स्कूल आळां का सै, तू क्यों दोपहरी में धक्के खाती हांडै सै? देखो जी, हमें टारगेट मिलता है, अगर पूरा कर लिया तो रख लेंगे और नहीं किया तो निकाल देंगे। ईब समझा। जब तू टारगेट पूरा कर देगी, फिर वे तन्नै कितनी तनख्वाह देंगे? 10-12 हजार तो दे ही देंगे। चलो मान लिया 10,000 देंगे, साल के 1,20,000 हो गए। कमावै तो जब गी, जब हम बाळक कट्ठे करेंगे। आपके पास कितने बच्चे हैं? भला तू नू बता, तू म्हारे तै के देगी? आप तो बहुत बदतमीज हो। बदतमीज नहीं कह देगी, मैं गाम का इज्जतदार साळा सूं। चल हट। मैडम, आप कमीशन बताओ, के दोगे? पहले आप एडमिशन तो करवाओ, फीस में छूट करवा दूंगी। इसमें म्हारा के फायदा होया? सीधा मुद्दे पै आओ, हमनै 1000 रुपये दे दो, हम अपना 8-10 बाळकां का पैकेट दे देंगे। ऐसे थोड़ी होता है, आप तो लूट मचा रहे सो। अर जो तम 12वीं ताईं लुटोगे, ऊका के? ठीक सै, ठीक सै। इतना टाइम ना लाओ मैडम। दे रे बाळक। गोज में घाल रह्या सूं। देखो जी, इस गाम में एक ताऊ सै अर उस धोरै एक दर्जन बाळक सै। पर वो तावळा सा हाँ भरै कोन्या, आपनै जिद लाणी पड़ेगी, जब जाके मानेगा। ऐसा क्यों? जब तै स्वाद ले लिए, अर इब खर्चे तै डरै सै। जब तै रोड़े खंडा दिए, अर इब चुग तै डरै सै। तुम उसका पता बताओ, बाकी काम मेरा सै। यो तै दीवे तळे अंधेरा सै। बाहर गाळ में ओटड़े धोरै बेंच पे पड़्या पाओगा। क्या नाम है उसका? चौधरी धनपत राय उर्फ धन्ने खामखा। अरे तू चाल, इब मैडम जाणै अर धन्ने। अच्छा ताई, मैडम राम राम। अरे मरेगा के? शरा होगा मेरा। चल। जल्दी सरक ले, मामला बिगड़ जाएगा। सॉरी मंजीत, मन्नै तेरे माँ बाप के बारे में बहुत गलत बोल लिया। या बात तू 6 साल पहला कह देती ना, ते आज न्यू ना बैठे होते। पर सारी गलती मेरी भी ना थी। हाँ, मैं मानू सूं, मन्ने भी तेरे पापा ते गलत नहीं बोलना चाहिए था। इस तारीख पे मैं केस ठा लूंगी। केस ते तू ठा लेगी, पर जो सब बिगड़ गया ना, उकी भरपाई ना हो। वा ते ना हो, पर नई जिंदगी की शुरुआत तो कर सके सै। बढ़िया है, कांग्रेचुलेशंस। किस बात के लिए? नई शुरुआत खातर। करण ते चाली थी, पर बात ना बणी। क्यों, तेरे घर के नाट गए? मंजीत, या दुनिया जिसी दिखे सै, उसी सै कोन्या। खैर, तू अपणी बता, तन्नै कोई पसंद करी अक ना? हाँ, पर बच गया। क्यों, के होया? भगोड़ी लिकड़ी। यार, इब तो तन्नै पूरी सटोरी बताणी पड़ेगी। के बताऊं तन्नै, मेरी गैल ते वा कहाणी बण जाती के आसमान ते गिरे अर खजूर में अटके। अच्छा? हाँ, जिस दिन गुट्ठी घालूं था, उस्से दिन उसने पुलिस ठा लेगी। वा तो फिर अगले दिन अखबार में छप्पी पाई। और लेगा बहू? तू पैंडा छोड़ेगी जब्बे तो। अर जे ना छोड़ूं ते? फिर इतने साल तै क्यों दुखी कर रही सै? मेरी अक्कल झाड़ इब्बे लिकड़ी सै। तू एक बार घरां चाल, इन्हें तै मैं फोड़ूंगा। अच्छा रे, तू फोड़ेगा मेरी झाड़ नै? भूल गया, मैं थानेदार की छोरी सूं। और मैं सूबेदार का छोरा सूं। तेरे नाम की तो मैं एकली भतेरी। तू? हाँ। मेरे लिए? हाँ। आ लिए कदे भी। चाल। हल्के में ले रही है? बहुत दिन हो गए तुझे सर्विस मांग रहा तू, है ना? तू करेगी मेरी सर्विस? हाँ। चालिए एक बे। जा। तू जा ना। कौन लागेगा? चल। धन्य जी। क्यों छेड़ै सै? मेरै गुदगुदी होवै सै। धन्य जी, उठो ना। ओ लाल दुपट्टे वाली, तेरा नाम तो बता। धन्य जी। वाली, तेरा नाम तो बता। कहाँ खो गए? तू जित कहवेगी, उड़ै खू जाऊंगा। आप तो बड़े मजाकिया हो। मैं यहाँ पे बैठ सकती हूँ? हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा। धन्य जी। हाँ जी। आपके कितने बच्चे हैं? के बात करै सै? मेरे धोरै कोए बाळक कोन्या। पर वो तावळा सा हाँ भरै कोन्या। आपनै जिद लाणी पड़ेगी, जब जाके मानेगा। क्यों झूठ बोलो सो? मन्नै बेरा सै, आपके पास में 10-12 बच्चे हैं। फिर तै कह दी ना, मेरे धोरै ना सै, फिर क्यों चेप हो रही सै? देखो, मैं आपकी प्रॉब्लम समझूं सूं, लेकिन आप पैसों के चक्कर में अपने बच्चों का भविष्य मत खराब करो। अरे, क्यों मेरा दिमाग खराब करै सै? इब तो मैं फ्रेश पीस सूं। ये गांव झूठ थोड़ी बोलेगा। मेरे पास में आपका पूरा रिकॉर्ड है। हैं? कौन सी ने मेरा नाम चढ़वा दिया? आपको नाम का भी नहीं पता? एक हो तो बताऊं, कई सै। फिर झूठ क्यों बोल रहे हो कि मेरे पास बच्चे नहीं हैं? अरे मैडम, मैं झूठ ना बोलता, पर न्यू तो बता, बाळकां का के करेगी? मैं तो जी बच्चों के एडमिशन खातर आई सूं। फिर तो जी आप गलत टेम्पू में चढ़ गए। देखो, मेरा टाइम मत खराब करो। एक दो बच्चे दे सकते हो तो दे दो। दे दूंगा, पहले मेरी गेल्यां ब्याह करवा ले, फिर चाहे चार ले लिए। के बकवास करै सै? के गलत कह दी? तू ए बाळक मांगै सै। Shut up! पूरा गांव निकम्मों का है। देख किसा जमाना आ गया, बाळक सबनै चाहिए, खसम बणा के कोई राजी नहीं। नींद खराब कर दी। शीतल जी, इतनी जल्दबाजी ठीक ना सै। मैं आपसे अकेले में बात करूंगा। मेरे सामने बात करने में क्या दिक्कत है? दिक्कत क्यों ना हो? के पता तू इस पर दबाव बना के ल्या रहा हो। वकील साहब, मेरे पै किसे का दबाव नहीं सै। मैं खुद अपणी मर्जी तै यो मुकदमा वापस लेऊं सूं। चलो मान लिया, आपका राजीनामा हो गया, पर किस शर्त पे? आपके कहण का के मतलब सै? मतलब लेण देण, मेंटेनेंस। म्हारा विचार ही बदल गया, हम डिवोर्स नहीं लेना चाहते। मैडम जी, ये कोर्ट है, इसके भी अपने कायदे कानून हैं। पहले थारे दोनुआं के बयान होंगे, फाइल आगे जागी अर आगली तारीख मिलेगी। इब्बे तै कई महीने लागेंगे। या तो तन्नै नई कहाणी बताई सै। म्हारे वकील नै तो सीधा सा रास्ता बताया सै। ज्यूकर डॉक्टरां का इलाज करण का अलग-अलग तरीका हो सै, न्यूए म्हारा सै, अर तेरे वकील की तू जाणे। इसा है, आप ना राजीनामे के कागज तैयार करवाओ, हम साइन कर देंगे अर गवाही दे देंगे, फेर के रह जागा? अपना केस खुद लड़ लेती, आड़ै रोवती क्यों आई थी? म्हारे पे गलती होगी जो आड़ै आ फंसे। अच्छा, तमनै बेरा सै अदालत का वक्त बर्बाद करना कितना बड़ा जुर्म सै? फिर आपके हिसाब तै हमनै के करना चाहिए? तारीख तै एक दिन पहले आ जाइए, अर वा भी एकली। आ जाएगी, पर इस तारीख पे हमनै केस क्लियर चाहिए। बेटा शीतल, ताता खाए तै मुँह जल्या करै। कदे केस ठाए पाछे ये अपणी बात तै मुकर ज्यां अर तन्नै फेर दुखी करें। वकील साहब, हम सारी बात खोल करके जब आप धोरै आए सैं। ठीक सै, पेपर तैयार करवा देता हूँ, 1000 रुपये दे जाओ और बाकी की फीस तारीख वाले दिन लेते आणा। वो तो चाहे इब ले ल्यो, पर हमनै फारिग कर द्यो। मैं तो कोशिश करूंगा, पर एक दो तारीख और भी लाग सकै है। अगर आपसे नहीं हो रहा तो मेरी फाइल दे दो, मैं मंजीत के लॉयर से करा लूंगी। ओहो, सारी ये कहाणी समझ गया। तगड़ी ए घुट्टी प्या के ल्या रह्या सै। ठीक सै, करा दूंगा। बाहर काउंटर पे मेरी बाकी की फीस दे जाइयो। चल शीतल। जे न्यूए बाहर फैसले होण लाग गए, तो हम के आड़ै पकौड़े तलेंगे? आपकी बहुत बहुत मेहरबानी प्रधान जी, जो आपके कारण म्हारे बाळकां का घर उजड़न तै बच गया। भाई, मेहरबानी आली तो कोई बात ना सै, पर न्यू कह्या करैं, झोट्यां की लड़ाई में झुंडां का खोह। और लड़ाई सूबेदार और थाणेदार की, रगड़ा दे दिया बाळकां कै। के बताऊं बटेऊ, हमनै तै ऊंट पे बैठे नै कुतिया पाड़गी। सूबेदार, फेर गलत बोल्या तू। अरे भाई, ये कड़के सैं, हांसण ताईं होया करैं, ना कि द्वेष बधाण ताईं। प्रधान जी, मरोड़ तै मेरी भी लिकड़गी। के बेरा था, शेर नै भी सवा शेर फेट जागा। चौधरी साहब की तो छोड़ो, मेरे पै तो मेरे वकील नै लिया दिया ना पड़्या। गलती भी तै थारी ए सै, सिस्टम का शिकार भी तै तम खुद हो रहे थे। प्रधान जी, अपणे बाळकां की गलती किसे नै ना दिखती। आड़ै ए तै गड़बड़ सै, छोटी सी बात का बतंगड़ बणा के अर थाणे तहसील कान्ही भाज लें सैं। उसतै पहल्यां घर परिवार, रिश्तेदार अर समाज भी तै कोई चीज हो सै। आजकाल समाज की सुणै कौण सै? ना सुणते जब तै दुख पा रहे सैं। समय बर्बाद, पीसा बर्बाद और सब तै मोटा नुकसान बाळकां की जिंदगी खराब। प्रधान जी, अपणे पै बीती जब समझ में आई सै। चलो भाई, देर आए दुरुस्त आए। अर मेरी सब तै याए विनती सै, अक जो इस तरह के पारिवारिक झगड़े सैं, वे आपस में बैठ के सुलझा लेणे चाहिए। भाई, आखिर में होणा समझौता ए सै, चाहे उड़ै कर लो, चाहे आड़ै कर लो। ल्यो चौधरी साहब, करो मुंह मीठा। ये हुई ना बात।